राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी जेन नवा वर्ष मनाए जाथे, वो हर हरे संगवारी हो अंग्रेजी नवा वर्ष। जी हाँ संगवारी हो, हैप्पी न्यू ईयर कहे हे सब। तो संगवारी हो, ये हर हरे अंग्रेजी कैलेंडर के नव वर्ष। संगवारी हो, हमर हिंदू नव वर्ष जेन मनाए जाथे, वो चैत महीना म मनाए जाथे। चैत माह म शुक्ल पक्ष म मनाए जाथे। संगवारी हो, जेन ह 2026 के अभी हाल ही म अवइया मार्च के 19 मार्च दिन गुरुवार के शुरू होही संगवारी हो, जेन ला हिंदू नव वर्ष या विक्रम संवत भी कहे जाथे, जेन ह अंग्रेजी के साल से 57 साल आगू हवय, मतलब 2083 चालू होही। संगवारी हो, नेपाल म अभी भी जतना भी प्रशासनिक सरकारी काम हे, वो ह अभी भी संगवारी हो इही कैलेंडर के द्वारा होए जाथे। संगवारी हो, जेन हिंदी अउ अंग्रेजी के महीना हे, वो ए टाइप से हवय संगवारी हो। हिंदी के जेन महीना हवय, वो हवय चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अग्घन, पूस, माघ अउ फागुन। जी हाँ संगवारी हो, अउ अंग्रेजी के कैलेंडर में देखा जाए तो जनवरी से चालू होथे। तो चैत जेन चालू होथे संगवारी हो, वो ह अंग्रेजी कैलेंडर के मार्च से चालू होथे, यानी कि अंग्रेजी के मार्च के आधा 15 दिन अउ अप्रैल के शुरू के 15 दिन, ऐसे मिला के चैत होथे। ओकर बाद अप्रैल के आधा जेन 15 तारीख के बाद रहिथे तेमा के, अउ मई के जेन शुरू से 1 से 15 तक रहिथे तेमा के आधा आधा करके संगवारी हो एक एक महीना बनाया जाथे। तो अइसन बने गे हे हिंदू जेन महीना हे वो ह, अउ एला तो आप मन ला हर समय रटेच होहा, याद भी हवय, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, ऐसे करके। तो संगवारी हो, ये ह इस टाइप से हे, अउ एमा 15-15 दिन ला आधा आधा करके वैसन बनाए गे हे। अउ अधिक जानकारी आप मन बर फुल वीडियो लेके आबो। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।